जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। और देखो, मैं किचन में आ गई हूँ। यहाँ पे बनाए हूँ चाय और यहाँ पे देखो बनाए हूँ घोल चावल आटा के। तो मैं हर अभी बनाने वाली हूँ संगवारी हो लइका मन बर चीला और अभी बनाहूँ। तो संगवारी हो, आज हरे महाशिवरात्रि। तो महाशिवरात्रि के माता पार्वती के साथ में तेकर आप मन ला बहुत बहुत सी शुभकामनाएं महाशिवरात्रि के। और एक और हरे, आज हरे महिला दिवस संगवारी हो, तो महिला दिवस के भी बहुत बहुत शुभकामनाएं। आज हमर मन के वुमेन्स डे हरे, है ना? तो ये रख देथों और बनाथों मेहर चीला, काबर कि देखो घोल ला घोल डले हवों मेहर। और चलो बनाथों। तो आज महिला दिवस के संगवारी हो, मोदी जी हमर मन के अकाउंट में 1-1 हजार रुपए मतलब डलना है, ऐसे करके अनाउंसमेंट हो चुके हवे, है ना? और हमर मन बर कतना अच्छी बात हो गई है, महतारी वंदन योजना में हमन ला हर महीना 1-1 हजार रुपया मिलही संगवारी हो। तो महिला दिवस एकदम महिला मन बर एकदम खास हो गए। और संगवारी हो, कल के जो भोलेनाथ के बारात निकले रहिस हे, तेन मन ला, आप मन ला आज मोर वीडियो में देखे ला मिलही संगवारी हो। मतलब कि कितना भव्य बारात निकले रहिस हे भोलेनाथ के माता पार्वती के साथ में। तो मैं आप मन ला ओखर मोर वीडियो के माध्यम से दिखाऊं संगवारी हो, भोलेनाथ के बारात जो हमर धमतरी मा निकले रहिस हावय, बहुत ही प्यारा से रहिस हे। और कलकत्ता से दुर्गा झांकी वाला भी आए रहिस हे संगवारी हो, बहुत ही भव्य झांकी रहिस हे, मनमोहक। तो चलो संगवारी हो, बनाथों मेहर लइका मन के लिए चीला। लइका मन के लिए बनत हे चीला। अउ ना संगवारी हो, सुबह के मतलब कि पूजा पाठ करे हूँ भोलेनाथ के, तेन ला आप मन ला नहीं दिखा पाए हूँ, तो आप मन ला मैं हर शाम को मोर भोलेनाथ के दर्शन कराहूँ, काबर कि आज हरे एकदम मतलब कि खास भोलेनाथ के पर्व हरे महाशिवरात्रि। महाशिवरात्रि तो बहुत ही खास है, काबर कि माता पार्वती के संग भोलेनाथ के शुभ विवाह होथे। तो चलो, आप मन कंटिन्यू बने रहो, मैं चीला वीला बनाथों, फिर मिलथों आप मन से। खाथे गरम गरम ये चाय चीला और सब्जी के साथ चीला तो बनाथे और गरम गरम खाथे संगवारी हो। गरम गरम में ही अच्छा लगथे, है ना, चीला हर। अउ डहर अउ डाले हवों। अउ कोन कोन ला चीला पसंद हे, काकर काकर फेवरेट हे, तेला कमेंट करके बताओ। लइका मन के तो एकदम फेवरेट हे। तो संगवारी हो, चलत हे लइका मन के खवई पियई। अउ बेरा ला देखो संगवारी हो, मेहर लगा लेव, मतलब कि थाली सजा लेव, दीपक जलाए बर जाहूँ तिहाँ बर, मतलब कि मोर चौक में भोलेनाथ जो हे, हमर गाँव के चौक में, वहाँ जाही हमन ह तीनों झन ह दीपक लगाए बर और पूजा करके आबो, भोलेनाथ में प्रणाम करके आएंगे। चलो वहीं चल के आप मन से मिलता हूँ मैं। हर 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 महादेव। आरती की जय हनुमान लला की। भूषण कोट समुद्र सिखाई, जात पवन सुत बार न तो संगवारी हो, देखो मैं आए हूँ ना, तो मस्त इतना प्यारा से भव्य आरती होत रहिस हे, महा आरती। मतलब कि भोलेनाथ के और हनुमान जी के। तो हमर गांव के मंदिर में इसी होथे। और देखो, फिर मैं भोलेनाथ के पूजा करे बर चढ़ गे संगवारी हो। और ना मंदिर ह छोटे से हे संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ रहिस हे। महाशिवरात्रि हरे तो सबो झन ही पूजा करही ना, है ना, तो बहुत ज्यादा भीड़ रहिस हे और जगह भी कंजेस्टेड हावे। तो ना छोटे से हे, तो सीढ़ी पास ही जाके मतलब कि आप मन ला वीडियो बनात रहिस हेवे, इशू बनात रहिस हे, काबर कि खड़े होए के जगह नहीं रहिस हे। देखो, हमर गांव के भोलेनाथ के आप मन ला महाशिवरात्रि के दिन दर्शन करात हों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ह ना आगे के वीडियो ला म्यूजिक के साथ आनंद करो, काबर कि मोर तो गोठियाई बतई आप मन के साथ चलते ही रही। आप मन ला म्यूजिक के साथ ज्यादा मजा आही। तो चलो, आप मन म्यूजिक के साथ आनंद करो आगे के वीडियो ला। तो संगवारी हो, देखव, हमन पूजा करत हन, मैं और पार्थ, मतलब कि धूप दीप दिखात हवन, फूल पान चढ़ात हन, नारियल चढ़ाए हवन और यहाँ पे दीपक लगा के भोलेनाथ पास रखे हावों, है ना। और मैं और पार्थ करत हन। और मंदिर ह छोटे से हे, मतलब कि भोलेनाथ के मतलब मंदिर बने हे तेन ह, तो वहाँ पे बहुत झन ही सब पूजा करे बर खड़े रहिस संगवारी, बहुत भीड़ रहिस हे, तो वीडियो अच्छे से बनाते नहीं बने रहिस हे। तो यहाँ पर सीढ़ी पास रही के वीडियो ल इशू बनात हे, तो ओ हर ना वीडियो मत बनाना मेरा, चलो मैं प्रणाम बस कर लूँगा, ऐसे करके टीका वीका फूल वूल लगा के वो प्रणाम करिस हे। तहन ओखर बाद संगवारी हो, देखो, मैं पीपल के वृक्ष के पास आ गए हूँ। और अगर जहाँ पे भोलेनाथ के मंदिर हे, हनुमान जी के मंदिर हे, पीपल के वृक्ष रहिथे, तो वहाँ पे भी दीपक, मतलब टीका वीका, फूल वूल और जो भी मतलब कि कुछ भी शक्कर, चीनी, आटा, कुछ भी लेके जाए रहिथे ना, तो वहाँ पे अर्पण कर देना चाहिए, श्री कृष्ण वासुदेवाय नमः करके, है ना। तो संगवारी हो, मैं यहाँ पीपल के वृक्ष के पास भी मतलब कि दीपक वीपक लगा के प्रणाम करके जाहूँ। और एमन सब पीछे में खड़े थे, सब्सक्राइबर हरे। तो संगवारी हो, ओकर बाद देखव आप मन, हमर भोलेनाथ जी के जो भव्य बारात निकले रहिस हे, तेमे भोलेनाथ के भूत प्रेत पिशाच मन के साथ में ओकर जो बारात निकले रहिस, तेन ला देखव आप मन ह। सब झन ओकर साथ में रहिस हे संगवारी हो। इतना प्यारा कलकत्ता से जो झांकी आ रहिस हे, इतना प्यारा और भव्य रहिस हे, तेला चलो आप मन ला मेहर दिखाथव। और मोर ब्लॉग वीडियो के माध्यम से आप मन ह देखव और एंजॉय करव हमर धमतरी के जो झांकी रिहिस हेवे, कलकत्ता से आ रहिस हे संगवारी हो, और हे भोलेनाथ के भव्य झांकी। तो चलो आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करव। देखे न संगवारी हो, आप मन ला मैं भोलेनाथ के दर्शन कराए हूँ, मतलब कि जो बारात निकले रहिस हे। और देखो यहाँ पे भोलेनाथ ह माता पार्वती के साथ में कितना सुंदर से फेरा लेत हावे, है ना, और कितना प्यारा दिखत हे हमर भोलेनाथ जी। तो चलो संगवारी हो, आप मन ला एंजॉय करवा देव और बहुत बहुत बधाई शिवरात्रि। संगवारी हो, मैं हर भोलेनाथ हमर गांव के जो मंदिर रहिस हे, वहाँ गे रहेंव, तो मस्त बढ़िया आरती होत रहिस हवे, महा आरती। और हनुमान जी भी के चलिस हे, भोलेनाथ के चलिस हवे। और मैं दीपक वीपक लगा, देखिए इतना भीड़ हे, पूरा गाँव मन ह पूजा करना हे ना। और महाआरती भी रही संगवारी हो, तो आप मन ला हमर गाँव के भोलेनाथ जी के दर्शन कराए हावो। और मतलब कि और अभी प्रसाद दिही, तो मैं हर आगे हूँ संगवारी हो, लइका मन हे उपास, काबर कि खाना चढ़ाऊँ मैं हर, है ना। और फिर अभी प्रसाद दिही। और एक जगह के मंदिर में, मतलब यहाँ पे है जो सामने में, तहाँ के तो प्रसाद देखे हो ना अपन, खीर पूड़ी मिल गए वहाँ के। और यहाँ पास भी वही अभी खीर पूड़ी दे है। फिर चलो संगवारी हो, मैं है ना खाना ल बनाथों, फिर आप मन कना मिलथों। तो आप मन कंटिन्यू बने रहना वीडियो में। और संगवारी हो, एक बार फिर से हैप्पी महाशिवरात्रि। महाशिवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। तो चलो मैं मिलथों फिर आप मन के साथ। एकदम गर्मी लग गई संगवारी हो, गर्मी दिन देखो ना चालू हो गए है ना। चलो फिर मिलथों मैं। तो संगवारी हो, देखे ना आप मन ला आज महाशिवरात्रि के दिन हमर गांव के भोलेनाथ के और जो भोलेनाथ के बारात हे, तेखर मैं आप मन ला दर्शन कराए हावों। और फिर भंडारा वंडारा वगैरह चलिस हावे हमर गांव में, मतलब मंदिर के पास, तो खाना पीना के और खीर पूड़ी के रहिस हे व्यवस्था पूरा भंडारा में। मैं हर तो खीर पूड़ी बस ले हावों संगवारी हो, और पूजा करके आए हूँ, ओकर बाद फिर गे हूँ, ओकर बाद ले हूँ। और मतलब कि हमर यहाँ ईशु पाठ और दादी ओमन ह अभी भंडारा कना, मतलब कि भंडारा में खाना खा हेवे, और मैं हा और मोर पतिदेव घर में खाए हैं। तो संगवारी हो, चलो ये वाला वीडियो ले यहीं पे एंड कर देता हूँ। और महाशिवरात्रि की आप मन ला हार्दिक शुभकामनाएं एक बार फिर से, और महिला दिवस की भी बहुत बहुत बधाई। तो संगवारी हो, चलो ये वीडियो ला एंड करथन और मिलबो इसने नए वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में देखूँ तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दूँ, कमेंट कर दूँ, शेयर कर दूँ, और नया संगी संगवारी में सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दे। तो मिलबो इसने नए वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, हर हर महादेव संगवारी हो।